हो गे रे, तोर संग मया हो गे ना, अइसे करके नाचही। वो तो मैं वो भी कर सकत हँव संगवारी हो। चला बढ़िया। जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत, अभिनंदन एक बार और हमर एक व्लॉग में। तो आज कहाँ जात हन, का जात हन, ओला बताही हमर संगी, बताओ संगी। जय जोहार, जय संगवारी हो। सुबह सुबह के सब झन ला राम राम, नमस्कार। आज हमन जात हन पिकनिक। हमर जो फ्रांसिस भाई जो जाना था तो फौजी में लग गिन हे, तो ओकर उपलक्ष्य में ओमन खवात पियात हे और हमन इनवाइट करे हैं कि जाना है करके, ओकरे बर हमन जात हन इंदिरा विहार। संगवारी हो, आज आप मन ला दिखाबो हमर छोटे से एक पिकनिक है और पिकनिक के स्थल रायगढ़ के सुप्रसिद्ध स्थल है, जेकर नाम है इंदिरा विहार। और आप मन ला दिखाबो कि इंदिरा विहार भी किस प्रकार से है और वहाँ जो है हमन पिकनिक पे जात हन तो किस प्रकार से मनाबो, ओला आप मन ला दिखाबो। तो चला वीडियो में बने रहा और देखत रहा। तो चला, दो ठो हो जाएगा ना, दो ठो सामान। ठीक, चल। हमर बीच में आगे ना थारी बटकी बंगा। हाँ। संगवारी हो, हमर बीच में आगे ना थारी बटकी बंगा, एला लेवा गे रहिन हमर ठेकेदार मैनेजर भूपेंद्र यादव। और मेन ठेकेदार है। और क्या क्या बचा है? तो संगवारी हो, अभी जो है सब सामान ला लेना है, का का सामान है, लिस्ट तैयार हो गई है। और चलो, जो जो सामान है उसको बोलते जाओ, तो निकालते जाओ। संगवारी, हमन पहुंच गए ना, जोन जगह ला हमन आबो कहे, वो जगह ला पहुंच गए ना, इंदिरा विहार। इंदिरा विहार में पहुंच चुके हैं ना, पिकनिक के जगह ला, अपन जंक्शन ला समझा। हाँ, तो चला संगवारी हो, एहर जो है हमर इंदिरा विहार के मेन गेट। नहीं, संगवारी मन ला बताओ कि बेंदरा है यहाँ, जो भी कछु खाए के सामान लानी ओला थोड़े से झन लाई नहीं, ओला थोड़े सुरक्षित रखे। ठीक, ठीक, अब गोठावे कहा था, भुला गया मैं। संगवारी हो, कुछ संगवारी हो, कुछ भी लानथा खाए पिए के चीज ला, ओला झन बता, काबर कि लूट के खा दी। हाँ। तू नहीं खा रहे, वो खा दी तो का मतलब होही? तेकर ले बढ़िया मजा के सुरक्षित राखे। हाँ। चला। सबसे पहली संगवारी हो, यहाँ जो है अपन आधार कार्ड ला जो है एंट्री करवाना है और साइड में जो है स्टैंड भी है, वहाँ गाड़ी मन ला स्टैंड कर देना है। नियम धर्म करना है। हाँ, जब नान नान रहेन जी, हाँ। तब पहली बार आ रहे मैं, हाँ, हाँ। यानी इहाँ ला कह देवा। जंगल झाड़ रही। हाँ, तो इहर अभी जो आए हन 10, 15, 20 साल बाद आए हन समझा। एक ठी है, हमरेच घर के नजदीक है। हाँ। इहें खेले पले बढ़े बागी रहन, हाँ। लेकिन हमन ज्यादातर नहीं आन। अब जाना तो संगी। कोला खाल्हे ला कोई नहीं आ जाना कोई तो। नहीं आए, को मान्यता नहीं रहे। हाँ। हाँ। और कछु कहत हस उत्तम? कहना चाहत हूँ कि यहाँ सब भी आवा कहत हूँ, हाँ। पिकनिक मनाए बर। हाँ, तो संगवारी हो, आप मन भी जरूर अपन समय ला निकाल के एक बार जरूर आवा इंदिरा विहार ला। हाँ। और यहाँ के वातावरण ला देखा, जो हमर प्राकृतिक के नज़ारा है यहाँ के, काफ़ी खूबसूरत है। हाँ। और चला आप मन ला भी दिखाबो, और भी जगह है यहाँ, हाँ। खूबसूरत खूबसूरत जगह और हाँ। है। हाँ। तो चला। जब भी आगी बारथे त पूजा पाठ करके बारथे, काबर पूजा पाठ करे त बढ़िया रहिथे। संगवारी हो, कछु शुभ काम में भगवान के नाम में जरूरी है। बोलिए अग्निदेव भगवान की जय। अग्निदेव भगवान, तोर पूजा जाए ना, खाली आगी बर जाए, बढ़िया मजा खाओ पियो, मस्त बहिन चुरबे बहिन, सीटा सीटा झन होबे। जय त्रिकाल देव अग्निदेव भगवान की। कुकुर स्टाइल में फूके संगवारी हो बहिन आगी ला, कुकुर स्टाइल में, कुकुर स्टाइल में अच्छा बरथे। 10 साल के बाद देखा संगवारी हो, चाउर डाले धोए के स्टार्ट हो गिस ना, बढ़िया धो धा के साफ करके खाना है एकदम ब्रांड। और हमर बीच में होनहार धुंधार गोपालपुर के मड़वारी कपड़ा वाला ब्रांड आदमी, गोपालपुर के उपाध्यक्ष के पावर ला पाके हमर बीच में हे खेमलाल, हाँ। खेमलाल। अपन काम धाम ला छोड़ के। अपन काम धाम ला छोड़ के मया प्रेम लुटा के आइन हे। एमन के मया प्रेम ला कोई नहीं पाए। एमन के मया अद्भुत हे। हाँ। तो हमर आज के हमर मेन मैनेजर के रूप में है हमर खेमलाल। खेमलाल। त जय हिंद, जय हिंद छत्तीसगढ़ संगवारी मन। हाँ। आप सबसे पहले तो मोर संगिया भैया ला राम राम। हाँ, राम। हाँ, त मैं और, हाँ। आज के का का प्रोग्राम है तो आप मन ला बता दी है। है ना, तो मैं अभी छुट्टी मांग के आए हैं काम करके। हाँ। तो अभी जो संगीत आप मन ला पूरा बता दे डिटेल में, है ना, का का होही, किसे का बर आए हन, है ना। हाँ। त संगवारी हो, आप मन जो है जब भी आइहा इंदिरा विहार, तो आप मन ला लेफ्ट साइड में देखे बर मिलही, आप मन के स्पेशल एक ठी गार्डन बने हे, लइका मन ला जो है आप मन लेके अइहा, जो परिवार के साथ अइहा, तो ये जगह काफ़ी अच्छा जगह है। तो चला दिखाबो हमन आप मन ला कि ये लेफ्ट साइड में है लइका मन के खेले बर एक ठी जबरदस्त एरिया, जेमे पिकनिक के साथ मनोरंजन भी हो जाए और बढ़िया रहे और एंजॉय करे, काफ़ी अच्छा झूला है। या फिर क्या बोलती कंपनी? सब कुछ आया भाई लोग, सब कुछ आया। क्या बोलते? ईडी, आपले सर, साधू जादू, सब कुछ आए। समझ रहे हो? यही नहीं, अभी और सुनिए। त संगवारी मन, अभी हमन जात हन आगे में एक छतरी है। हाँ, बहुत बड़ा छतरी, हमन आपस में बढ़िया बैठ सकन, है ना, रेस्ट कर सकन, आराम कर सकन। त देख सकत अभी हमन जो घनघोर जंगल है, वो रास्ते से हम गुजरत हन अभी, है ना। त अब जा रहे हैं धीरे धीरे। और संगवारी हो, वो जगह अच्छा बैठ के जो है पूरा हमर जो प्राकृतिक के नज़ारा है, ओला जाके देख सकत हन। बहुत ही खूबसूरत है वहाँ, और बढ़िया जाके दिखाबो आप मन ला। तो चला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, ये छोटे से छतरी टाइप से बैठे बर जो है बनाया गया है, काफ़ी सुविधायुक्त है। और यहाँ जो है आप मन जो है किटी पार्टी वगैरह करे अइहा, जैसे टिफिन वगैरह भी लेके आत हा आप मन, तो यहाँ जो है बैठ के खा सकत हा। संगवारी मन, देख सकत हा, पनीर के बनात हन, अभी तो नहीं है, लेकिन चला सीखबो और बनाबो किसे। संगवारी हो, हमर उत्तम मैनेजर के बुद्धि देखा। पहली बार, पिछले बार गलत कर डारे रहिस हे, त अभी गलत ही करके तेल ला कम करत हे। अब बढ़िया एकदम ना, जैसे लड़की ले मोहब्बत नहीं करथे, से मोहब्बत से बनात हे मोर संगी बर। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। उत्तम मैनेजर बनाओ जी। संगवारी हो, हमर बीच में एक ठा कलाकार हर, मैं सुने अभी संगी मोला बताइस कि कोड़ातराई मुस्कान साहू आत हे। तो ओला झन भुलाहा, आज गुरुवार के दिन हे, बाजार के दिन हे, मेला के दिन हे, तो हर उपरे उपलक्ष्य में कोड़ातराई के बलात हे। त ओकर डांस नाचा ला मैं देख डारे तो बतात हंव, ओ गाना गाही, मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना, ऐसे करके नाची। वो तो मैं वो भी कर सकत हंव संगवारी हो। चला बढ़िया हो। ए दे हमर अब भात साग सब रेडी हो गिस ना, चुर पाक के सब हर बन गिस ना। ते भात साग ला हमर उत्तम मैनेजर बनाइस हे। भात ला देखा कैसे बना हे तेला, बढ़िया मजा, सुंदर मजा के, एकदम सुंदर सुशील, एक नंबर के, है ना। अउ साग हरे पनीर, सेकंड में, दूसरे नंबर में कुकरी, कुकरी ले बना हे, कुकरी ले बना हे भूपेंद्र मैनेजर। देख ला, बढ़िया मजा के, एकदम सुंदर मजा के बना हे मुर्गा ला, एकदम बढ़िया। खा त एकदम पूरा मजा आ जाही, मुंह में पानी। और पनीर, तीसरा में पनीर हमर संगी भगवान बर बने, भगवान बर, भगवान बर, भगवान संगी साग। ए दे, एला बना हे उत्तम मैनेजर। ए दे, ए दे उत्तम मैनेजर, देख ला दे, तुमन देख सकत हा। लास्ट में सलाद दिखा दे। हाँ, लास्ट में। त हाँ, आओ, इधर आओ, आओ, आओ। और लास्ट में सलाद, लास्ट में सलाद। यार खीरा है, है ना? यह गाजर है, यह टमाटर है, छत्तीसगढ़ी में पताल कथे। अउ एहर प्याज, छत्तीसगढ़ी में गोंदली कथे। त मोर मुंह म आगे पानी। जय हो, चला। चलो, चलो, यानी ना, लाइन। लागी तो सही नहीं। वो है, वो है। राकेश, घुमा। चलो, हाँ। संगवारी हो, संगवारी हो, हमन बचपन में पाँचवीं पढ़त रहेन, तब पाँचवीं पढ़े में मोला गुरुजी ह आके कहे रहिस हे, बेटा, तो काबर कि मोर आवाज ह बुलंद रहिस संगवारी हो, तो कहे रहिस हे, जब भी ते खाबे, खाए के पहली लक्ष्मी माँ के जय जयकारा बुलाबे कहे रहिस। तो उला आज मैं नियम ला करना चाहत हूँ। बोलिए अन्नपूर्णा लक्ष्मी माँ की जय। प्रेम से बोलो अन्नपूर्णा लक्ष्मी माँ की जय। बढ़िया मजा खावा। एक चीज और बता, इधर मैं बोल रहा हूँ, संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ कि हमर जो डोकरी दाई रहिस हे, ओकर कहना ये रहिस कि जब भी अपन जो थाली में खाना वाना लेथा, त ओला जो है पूरा समाप्त करा, एक दाना भी नहीं छोड़ना चाहिए। काबर कि अन्न के महत्व ला वही जान सकत हे जोन ह एला कमाथे। त हमन नहीं कमान, लेकिन जानत हन कि ओकर वैल्यू का होथे, अन्न जो है कितना इम्पोर्टेंट है हमर बर। तो खाना ज़्यादातर नहीं छोड़ना चाहिए, है ना? कोई नहीं छोड़ेगा, अच्छे से खाएंगे। चलो ठीक। चलो, चलो। त संगी, कैसे लागत हे अभी? देखा संगवारी हो, शुरू तो सब करथे, और शुरू में जो आखिरी काम करथे खिलाड़ी। तो मोर कहे के मतलब है, जो शुरू में रथे, आखिरी तक काम करथे, उला कथे महेंद्र सिंह धोनी। तो वही महेंद्र सिंह धोनी हम ना, है ना? पूरा खत्म करा। हाँ, पूरा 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 खत्म करा, बढ़िया करा, मस्त करा, जो भी काम करता पूरा कंप्लीट करा। आधा रास्ता छोड़ के जाना चाहिए, पूरा पूरा काम करा, तो पूरा काम करे तो मजा है। त संगवारी हो, एहर रिहिस हमर इंदिरा विहार के पिकनिक। और सब झी अभी भाषण वाषण दे के संगी थक डारे हे और आज के विदाई लेत हन। कैसे संगी? हाँ, जाए के बेरा में हमन, रुका ना जी। हीरो बन जाते। जाए के बेरा में का कहते हैं, हमन कुछ बोलना चाहत हन, है ना? जाए के बेरा में हम बहुत, अभी बहुत बड़े शिक्षा हमन ला मिलिस हे हमर बीच में। हमर साहब आर्मी, जो हमर फ्रांसिस ज्वाइन करिन हे, ओकर तो खुशी अलग हे, खाना भी अलग हे, लेकिन बहुत बड़े बड़े ज्ञान भी दे के हमला जात हे, है ना? तो ज्ञान तो हमेशा लेना चाहिए संगी, छोटे रहा कि बड़े रहा कि कुछ रहा, ज्ञान ज्ञान होथे। और ज्ञान लिहा तो सदा दिन तू खुश रहा और भगवान उला हमेशा आगे बढ़ाथे, है ना? ज्ञान के पीछे भागना है, फालतू चीज नहीं भागना है। बोल दे कर रामचंद्र की जय। तो संगवारी हो, आशा करत हूँ कि आप मन ला हमर ये वीडियो अच्छा लगिस होही, और अच्छा लगिस होही तो एक लाइक जरूर दबाइहा, और जो है अपन प्रतिक्रिया ला एक बार हमन ला जरूर बताइहा। हाँ। तो जाए के बेरा में जय हिंद, जय छत्तीसगढ़। ठीक।